पिंकी और कार्बो। पिंकी यानी अपन वंडर गर्ल बहुत प्यारी बिया। उस सबके लाडली बिया। बच्चा सबसे लेके बड़ा तक सब लोग ओकरा पसंद करत रहले, काहे कि ऊ सबके सहायता करत रहे। अरे रे, चारों ओर गाड़ी ही गाड़ी बा। इस सिग्नल के तो हमरा कुछ समझे ना आ रहल। अब हम का करी? वंडर गर्ल प्लीज हमरा के बचा ला। तभी सामने से एगो चमकीला ड्रेस में वंडर गर्ल दौड़ के आवेले और ऊ बच्चा के सिग्नल पार करवावेले। थैंक यू वंडर गर्ल, तू बहुत अच्छा बाड़ू। तू आज हमरा के मुसीबत से बचा ले लो, न तो आज तो हमारा एक्सीडेंट ही हो जात। हम बहुत डर गए रहनी। टेंशन मतलब वंडर गर्ल बाड़ी साथ, तो डरे के कौन बात। तभी अचानक वंडर गर्ल के कान में आवाज सुनाई देवेला। अरे बचावा, केहू हमरा के बचावा, हम नदी में डूब रहल बानी। नदी के चारों तरफ सब लोग इकट्ठा हो जाएले और लोग फोन से वीडियो निकालत रहले। अरे कोई बचावा के, अरे वो मर जाई, वो डूब जाई, कोई तो बचावा के। एक बच्चा नदी में डूबत रहे, पर केहू भी ओकर मदद खातिर ना आवत रहे। हर कोई डूबत बच्चा के बचावे खातिर एक दूसरा से कहत रहे, लेकिन केहू भी ओकरा बचावे खातिर खुद नदी में ना जात रहले। तभी पीछे से अपन वंडर गर्ल दौड़त दौड़त आई। टेंशन मतलब तो हर वंडर गर्ल अब आ गइल बाड़ी। और ऊ जोर से नदी में छलांग लगैलस। नदी के गहराई बहुत ज्यादा रहे, लेकिन जैसे तैसे वंडर गर्ल ऊ बच्चा के बचा लेलस। थैंक यू वंडर गर्ल, थैंक यू सो मच। वंडर गर्ल हमेशा अपन जान के जोखिम में डाल के मुसीबत के सामना करत रहे। एक शाम अचानक घना बादल घेर आइल और बिजली कड़के लागल। वंडर गर्ल के खतरा महसूस भइल। ऊ ऊंचा बिल्डिंग पे जाके बैठ गइल। ऐसा लग रहल बा कोनो अलग ग्रह के प्राणी पृथ्वी पर आयल बा। कहीं वो हमनी के पृथ्वी पर हमला ना कर देवे। हमरा पृथ्वी वासियन के बचावे के होई। ऊ चारों तरफ देखलस, कोनो खतरा महसूस ना होखत रहे। यही से वो लौट गइल। दूसर दिन एक जगह चोर बच्चा के डरावत रहले। ए बच्चा लोग, वहाँ कहाँ जाता रहा? यहाँ आओ। ना अंकल, हमनी लेट हो रहल बानी। अरे अरे, इला चॉकलेट खा।